नाबालिग लड़की ले बिहाव के झांसा देके अपहरण कर दैहिक शोषण करोइया आरोपी ला गिरफ्तार करे म मिलिस सफलता। आप मन ला बता दी कि प्रार्थी अपन लड़की पीड़िता ला 30 जनवरी के स्कूल म 11 बजे छोड़ के वापस लेहे सेती 4 बजे संझा बेरा स्कूल गइस, त स्कूल म नी रहे के जानकारी मिलिस अउ घर वापस नी आए ले तीर तखार ला खोजबीन करे गइस। बिना कोनो ल बताए कोनो कोति जाए के रिपोर्ट म अपराध पंजीबद्ध कर विवेचना म लीन। बड़े अधिकारी मन के मार्गदर्शन म लगातार संदेही अजय कुर्रे के पतासाजी करे गिस अउ मुखबिर ले सोर मिलिस कि अजय कुर्रे नाबालिग लड़की ला अपहरण कर हरदी बाजार कोरबा म रखे गए हे। सूचना मिलिस कि संदेही अजय कुर्रे के कब्जा ले सरकारी दारू दुकान के पीछू हरदी बाजार कोरबा, जिला कोरबा ले बरामद करिन। जानकारी बता दी कि आरोपी के द्वारा शादी के झांसा देके अपन संग हरदी बाजार कोरबा ले जाके एक मकान के कमरा म रख के पत्नी बना के बोल के दैहिक शोषण करिस अउ बाराद्वार थाना के सक्ती आरोपी अजय कुमार कुर्रे उमर 20 साल ला गिरफ्तार कर जेल भेज दी गए हे। सीजी पंचायत न्यूज ले सुधा वाले की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करव।